हॅलो। सेवा चैतन्य शक्ती सेवादास महाराज। आजेरो जे कार्य छ, hello, hello, hello. Shri हमारो फुफा भगन थावरा पवार आज मरताणी वन 13 दन वेगे। कोण कहता है देवा था नहीं, नामदेव सरीका बुलाता नहीं, जेरो बंदर जे नचावू लागच। मेरे भाइयों, भगवान हमार भगन फुफा तारकन आत्मा ऐसा वो आत्मा सुख शांती मळणो, पुन्हा मनक्या जन्मेन माई आणो। आज जगेर माई गरीबे माई ती गरीब येताणी आज 30-35 एकर 30 नंबर पर मनक्या छ। पाच छोरा पाच बोडी हमार पवार कुटुंबेर माई जन्म लीधो। अन पवार कंपनी हमार तांडेर माई सुख समाधान शांती छ। तो लगेच आपण ये तेरवीरे कार्यक्रमे पर या सुखदेवजी महाराज सीतानगर, तालुका उमरी, जिल्हा नांदेड। बहुत आचो आपणेन बोध देवाळो छ। वर काई जे जे विचार छ जो काई कानन लेते विय, उ सामंताणी लगेच आमने जतेताणी वेळ मळच, वतेताणी बोल सकाचा, बोलेवाळा व्यक्ती भक्कम छ। तो अतरा बोलताणी मार भजनेन म सुरुवात करू छु। हो, गुरु रे ब्रह्मा, गुरु रे विष्णु, गुरु रे देव महेश्वरा, गुरु रे साक्षात परब्रह्म, गुरु रे तस्मै वासुदेवाय नमः। अलंकापुरी मा भूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र। त्या ठिकाणी पुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराजी। बोलो सेवालाल भगवान की, श्री संत आवल्या महाराज की, जय दुर्वास भगवान की। ले लो, ले लो भायारो नाम सजन रे, ले लो बापूरो नाम। ले लो, ले लो भायारो नाम सजन रे, ले लो बापूरो नाम। ले लो, ले लो भायारो नाम सजन रे। ए धूड माटीरो भाया शिरा बणायो, भाटारो भाया नंगारा घुरायो। ए धूड माटीरो शिरा बणायो, भाटारो भाया नंगारा घुरायो। ले लो, ले लो भायारो नाम सजन रे। ए कागरी सेवा भाया झांझ बजायो, पानेरी बाबू थाळी बजायो। कागरी सेवा भाया, थाळी ए, कागरी सेवा भाया झांझ बजायो, पानेरी भाया थाळी बजायो। वर बिना चालेनी काम सजन रे। ले लो, ले लो भाया। हो, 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 हो। कारण ई सेवालाल महाराज संतेर जन्मेन माई आये करताणी थाळी नंगारा पर्या। आपणेन भजन शिकाय रे। कारण वर उपकार छ, कारण वर उपकार छ आपणे उपकार। कारण याडी बापेर पुण्याई आपणेन पुन्हा पुन्हा मळेवाळ छे, मळेवाळ। सेवा तुम्हाला जावते याडी बाप ई चीज मळेनी, ई चीज। कारण कसं? ए भाई मळेनी, बेन मळेनी। ए याडी बापेरी दुकान कदी छेनी, दुकान कदी छेनी। ए का भिया तो याडी बाप बी मळेवाळ छे। याडी बापेर दकान कधी छेनी। हा, हा। कोनी काई? हा। आपण लेन जात सेवात मळ जात। हा। प्रेमती ती मळेवाळ छे, मळेवाळ। अरे याडी 9 मिना 9 दन पेटेर माई बगावच। नऊ नाडी दूध पुरावच। आचे तराती ये छचारी संस्कार दच। कोनी काई? अतरात नव्हे। ए, नानक्या जोवे दो जना, भलो त्याम गोखी। 3 मिना ताळे भर, केलं याडी नाखी। ए, बोल, बोल, बोल। का फुलं घर उपकार रो। अरे भाई। अरे महाराज वा। का भुला गे राम उपकारणी रे। वा मेरे भाई वा। करण कसं मेरे भाईयो, नानक्या जोवे दो जना फलोद्याम गोखी, 3 मिना तळे बर याडी ते नाखी। वा, वा। यो याडी सलगाच। हा, कोनी काई? याडी बापेर उपकारच। अरे देव कच, देव पायाशी गेलो, माझा मी देव झालो। कोनी काई? देव वरच, पण पंढरपुरेन जार काई गरज छेनी। याडी बाप सेती मोठे देव, सेती मोठे देव कोनी काई? कारण याडी बापेर गरज छ, याडी बापेर पुण्य छे करतानी आपण आती ताणी यायचा, आपण एवढा भलो सेवा घडगीचा आणि करण केच। हो। करण काई? करण भजन कच। हा, बोल। याडी बाबेती मोठे छे कोई दीवाना, कावेरो छी दूर ठोरा। ए हो। याडी बाबेती मोठे छे मोठो दीवाना, कावेरो छी दूर ठोरा। ए याडी बाबेती मोठे छे मोठो दीवाना, कावेरो छी दूर ठोरा। याडी बाबेती मोठे छे मोठो दीवाना, कावेरो छी दूर ठोरा। ए सेवा कीदो थो जगरामा। ए। ए याडी बापेरी कीदो रखवाळा। बोल, बोल। उपकार मोदुरो फिटेनी दीवाना। ए याडी बापेरी मोठे छे मोठो दीवाना। ओ, याडी बापेती जो टाळो खातो विय वो छोरान कनाई जाय आयवा छेचा। करण संत करण बार बार कचा याडी बाप ही सेती मोठे देव छ मेरे भाइयो। हाँ, हमारे चालू विषय पर हमारो जमाई, हाँ, परवीन रूपचंद पवार, इंदुर समिती हमारे मंडळीन 11 रुपया देर माय छ। करण याडी बाप सेती मोठे देव छ। जो याडी बापेर सेवा कर्तव्य करण ताणी, वोर आवडा पुण्य कती मळेवाळ छे, मळेवाळ। ए सेवा कीदो थो, ते कुंडलिका। देवेना बळ कोनी उलेखा। ओ दूर उपकार केली दीवाना। तो मेरे भाइयो, शेवटी चरण माई कुजू, डोकरा सोडतानी चलगो, पुन्हा पुन्हा मळेवाळ छेचा। कोनी काई? ई पुन्हा पुन्हा वात मळेवाळ छेनी। संत के एक जण मनक्या मरण आयवाचा, जन्मेन आयवाचा, से जायवाचा। कोनी काई? करण भजनेर माई असो विचार छ। सेना आबा, मा शेवटेर एक भजन बोलू छू, हमार पंजाब महाराज बोलिय, आज म विनंती करू छू। तो मेरे भाइयो, करण पुन्हा पुन्हा ई वात मळेवाळ छेनी, सेन समजान कचा कवी बरका बरकान चलगे छ। करण आपण मायार माई भुलरे छा, मायार माई। ई माया माई ई वात हारदारी कोनी, वात हारदारी। करण केचा, ए बेडले, बेडलो, बेडले बझारी रे, पाण्यान जारी एक छोरी रा। ए बेडले बा बेडलो, बेडले बझारी रे, पाण्यान जारी एक छोरी रा। ए हे बेडले बा बेडलो, बेडले बझारी रे, पाण्यान जारी एक छोरी रा। ए बेडले बा बेडलो, बेडले बझारी रे, पाण्यान जारी एक छोरी रा। ओ, या मार चालू विषय पर डोकरारो मोटो छोरा दारासिंग भगन पवार इंदुर सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे भाई, आपण मायार माई भुलरे छा, मायार माई ई वात भुलारी छ। हाव। कोनी काई? हा। ए, 14 माळेर हू बाडी खागी। ए, सात समुद्र पाणी पीगी। वेंगळ खागी हू सारी वाडी रो रे। पाण्यान जारी एक छोरी रा। ए, बेडले बा बेडलो, बेडले बझारी रे, पाण्यान जारी एक छोरी रा। ए, 14 माळेर हू बाडी खागी, सात समुद्र पाणी पीगी। वेंगळ खागी हू सारी वाडी रो रे। ए, पाण्यान जारी एक छोरी रा। ए, बेडले बा बेडलो। पाण्यान जारी एक छोरी रा। ओ, आणि ई छोरी मायावाळ खागी तर पेट देर नानक्या सच। हा, हा। पण ये पेटेन भकम लागरो तर मेरे भाई। हा। बोलता बोलता वेळ वेरी छ। हा। कोनी काई शेवट्या जन्म। आजो, आजो भाया बोरादी। आजो। जय सेवालाल, जय सेवालाल, पंजाब महाराज।